वाल्मीकि रिकॉर्डिंग स्टूडियो जलंधर पंजाब। आई भैया ये भगवान की लीला हम सुनावे जाता है। इनकर लीला अपरंपार बा भैया, एक बार सुनी दिल रो पड़ी। म्यूजिक डायरेक्टर औरंगजेब। माटी के शरीर माटी में जाई, माटी के शरीर माटी में जाई, केहू कुछ ना लाइल बाटे हे नहीं केहू लाइल बाटे नहीं लेके जाई। माटी के शरीर माटी में जाई, माटी के शरीर माटी में जाई। देखी भैया ये माटी के शरीर है, ये माटी में मिल जाई, ना केहू लेके गई और ना लेके जाई। यह बात रुआ सबके सुनावे चाहता मैं। म्यूजिक डायरेक्टर औरंगजेब। धन्य जे बाड़ विधाता जे दुनिया बनैले, माटी के शरीरिया ह फूल जस बनैले। धन्य है प्रभु धन्य है, धन्य जे बाड़ विधाता जे दुनिया बनैले, माटी के शरीरिया ह फूल जस बनैले। जवन जे भी करेला हो, जवन जे भी करेला उहे सुन पावेला। माटी के शरीर माटी में जाई, माटी के शरीर माटी में जाई। म्यूजिक डायरेक्टर औरंगजेब। जैसन करनी ओइसन करनी। लिखेले शैलेश बेदर्दी, गावेले वाल्मीकि बिहारी। यह बाटे दुनिया के रीति, सच बात कही रे भाई। जय हो जय हो। लिखले शैलेश बेदर्दी, गावेले वाल्मीकि बिहारी। यह बाटे दुनिया के रीति, सच बात कही रे भाई। केहू कुछ नहीं के हो, केहू कुछ नहीं के लाइल भाई सुनो। माटी के शरीर माटी में जाई, केहू कुछ नहीं के लाइल नहीं लेके